हाजरीन नाजरीन अस्सलाम वालेकुम। सलाम पत छुम अर्ज ये बह तह कुन मुखातिब ٲسِتھ ब्रोह कुन छुस अनान तथ नस्बत पत मुख्तलिफ दोस मे मुख्तलिफ इजहार ख्याल करान तो अथ मज वोन मे पन्ने कैंचो कानून दान दोस्तों दोपुक हे जुडिशरी यस कशीर हिंज आसि युस जन इंसाफ बगरन वालन हुंद अदालत छे अत नस्बत त गोस के मौजूद माल रोजुन लिहाजा मे आव क्या बह यह वनान सो तह या मुखातिब आसान छुस तथ छुस बह शाहिद त आसान इथे कन ओसुस बह अदालत किस अत लवर कोर्ट किस तथ बोन बज तल आसान अतन सीनियर एडवोकेट तो बह ओसुस तिमन निश त बेहान तिमन मज ٲسِم पनन दोस्त त बे ٲسِم जज त कह पनन जानकार दोस्त लिहाजा तम किन आव मे त जहनस मज मे दो बह छुस कुन चीजुक वाकफिकार अमुक मे यम जेर नजर कर मे तिम तिहन सोम्बरन बे यमो दोस्तों मे तथ मज अथरोट कोर तो तिहुंद तजकिर त कर बह युस यह जुडिशरी पे बह कथ कर या यमन असहाबन हुंद बह तजकिर कर अगर तथ मज हेर फेर कह गि तथ गस न कानूनी नुक्ता नजर किन वुचुन कह यमिस कोर यह कानूनी लिहाज वोनुन यिथ कन पत हुथ कन न बह सो अख सु कशीर हुंद अख हमदर्द तो बे तारीख शनास युस यछान छु प्रत कह चीज गोस तथ हदस ताम महफूज रोजुन युस सानिन इन वालन नस्लन रोज है तोत पहचान तमन चीजन हिंद यम असि कशीर ٲسۍ क्याज यह छु मशान व सोरुई किताब त छु न परान कह यथ मज सन तारीख छे तो अथ मज अगर हेर फेर कह आसि सु गो दरगुजरस मज करन तो मगर बह कर जमा यह मे कोरमुत छु तमिक कर बह तजकिर अथ सिलसिलस मज छुस बह जिम्मेदारी सान यम चीजुक ख्याल थवान युस जन सोन अजुक नस्ल छु यम छ पन्ने पास्ट निश पन्ने माजी निश बिल्कुल बेखबर क्याज किताब पर्न सतन छु पत काल मंज काल तो ब्रोह काल खातिर त कह संदेश रोजान मगर सानन यमन छ मायूसी अत लिहाजस मज यहद किन छुन यति कहीं अस ओसमुतुई यम छ फॉरेन लिटरेचर परान अदब त नेब्रिमुई परान क्याज कौशुर अदब युस छु तथ मज त छु तजकिर तिमन चीजन हुंद मगर यम छ कौशुर जबान न छ जबान तो न छ हेकान अस परित पनुन यह असे आसन छु सु छुस बह कोशिश करान यह गोस रसरित रोजुन इन वालन यमन जन सानन लूतन पूतन गोस बासुन न अस त छ न कम कह ٲسۍमٕتۍ कशीर छ ٲسمٕژ यह छ सिविलाइजेशन यह छ अक बोड़ तहजीब अख ओसमुत यह छ ٲسمٕژ पथ कालि पेठन देखजल प्रत कुन शोबस मज जिंदगी हिंदिस यीहन तीहन छुस कोशिश करान यह गोस महफूज रोजुन तथ मज आम यमन दोस्तन हुंद मशवर त यह अदालत छे यह त गोस महफूज रोजुन तथ नस्बत कर बह गोडनेथै पोत मंजर अमुक बयान गोडनेथै यह ये क्या बुनियाद बनेमच तथ यम सातन अंग्रेजो 1846 मज गुलाब सिंगस कशीर कन 5-7 लक्षन नानक शाही रुपयन गुलाम बने डोगरा शाही हिंद तम सातन तो यह 1846 युस जन सानि कशीर हुंद सानिहा अख यथ मज मुल्क कन आव सोरुई हेथ यथ मज जंगल दरियाव इंसान कोह बियाबान यथ जन अलामा इकबालन वोनमुत कौमे फरोख्तंद अर्जा फरोख्तंद यह हसा दुनियाहुक सह खुत तो सह कौम युस कन खोटन पोसन आमुत तम सात द्रामुत 3 रुपये कीमत कशिरस यह दस्तार मोगलों निमुत थपि तन पेठन यह पीर दर पीर नख वालान जरान तो सरान लिहाजा यम सातन पत गुलाब सिंगन कशीर मल हज तमिस पे तथ 20 लाख रुपये पर तिम हेत तम सातन अमृतसर कन तो पंजाब कन खतरन वजुन दोपनक हे मे वनकस अख बोड़ हाजत बह हसा वालो तह यह नख लिहाजा पचो मे तथ तमो दी तमिस 20 लाख रुपये जमा कर तो गई अमिस 5-7 लाख यम सातन पत गुलाब सिंह हुक्मरान सपुद 5-6 रेत गस्थि हेचस यमो वगराई कर तो अमिस तम सातन तूत वन रेवन्यू न तो न वन कह तमिक जराया अम पतन कर तिमन सतन वाद दोपनक हे बह दिमो तह कशीर मज मार्केट बनवित लिहाजा वालो बह नख तह कशीर मज 20 लाख रुपये मे तुहंद कर्ज तोतान कशीर हुंद मार्केट जुमा दो लगान जामिया मस्जिद अंद अंद
मुजाफातन सारी वैली हिंद बापारी अड़ माल कन्न अड़ माल हेन अम पतन बनो गुलाब सिंगन महाराज गंज अत वन तोतान अज बाबुन त्राग यह बापर महाराज गंजुक यह बोड़ बापर अमी यह पन्ने खतर बाग बनोमुत अतन अत नाग जोय तमी त्राग वनान तमुक तज़किर मे वजाहतन कोर्मुत युस मे महाराज गंजस पे बनोमुत एपिसोड तथ मज तमुक जिक्र होलसेल मार्केट युस महाराज गंज रिटेल मार्केट जन कदल तमिच वेचन तथ मज यन वन यह अत वन अज बाबुन त्राग गुलाब सिंगन बनो अत पे मार्केट बन थवनक दुकान पे थवनक रोजन जाय युस आज ताम मौजूद वारिया नार त लगित तो बे आई सेहत त कर अत तमीरन यम अत किरायेदार रूद नतीजु युस जन यह कौमी हेरिटेज यह गो मिसमार तो यह रूद न तथ शक्ल मज यथ कन यह यम सात यह मार्केट बनो अति अनिन खतर तो बीठ तम अत दुकान पे अमुक तारीखस मज तज़किर पत कित कन वोलनक नख तो क्या गुलाब सिंह रूद 1846 पे 1858 तान पत आव ओहन नेचु रंबेर सिंह तो तम बनो पत थान युस जन जन कदलुक थान युस SR गंज अत वनान श्री रंबेर गंज पुलिस स्टेशन यथ आज वनान उर्फ आमस मज जन कदलुक थान यम जन पत जराइम अत मज जुर्म कर्ब यन कर मुजरिमिन रटन तिमन पत अदालतस केस सोजुन अत वनान लाल चौकस मज कावज बाग अत 10 संस्कार करान गैर मुस्लिम पन्न मर्दन अम पतन यम कोर सर्वे रंबेर सिंगन दोपनक हे मे हसा अत वनान ओतान शेख बाग अत अमि तरफ यह आवरेन दरियाव अत नजदीक अत ग आवरेन आसन दरियाव त नजदीक इन पूजा पाठ करने खतर अत आसान लाजमी अम ये सर्वे कोर दोपनक हे ये हसा बनावो कोर्ट बिल्डिंग अदालत हसा बनावो ये यमो पन्नो मशीरो पृछुस दोपस हे यह आवरेन येतन क्या मजबूरी यह बनावन अदालत दोपनक युस सा अत इंसाफ कुर्सी पे बेह तमिस हसा गछ इंसाफ बागरन विज यह ख्याल रोजुन बहुस वुनकस ये पे कन कुर्सी पे तो यह रोज मे हमेशा कह ये मे नेरुन तो बन कन दजुन अमिस हसा गछ हमेशा यह जहन नशीन रोजुन यह वो शख्सी निज़ाम कन ऑटोक्रेटिक यम हुक्मरान तिमन क्या सोच इंसाफ हसा गन इंसाफ पज पे बे इंसाफी गक न तमी वोनक ये बनाव बह यमन ख्याल रोजुन इत जन मुसलमान वनान हे ये रोजुन पगह जमीनस तल वसन यह अदालत यम सात तम बनव अम पत कोरुन अमि खतर गोडनुक जज युस जन आव तस तम सात वनान कलम रवि कश्मीर यह कोर अम तम सात देवान शंकर दास अमिस नाव युस गोडनुक जज अत अदालतस मज रंबेर सिंगन तैनात कोर अम पतन कत्या आय तो कोत्या गई तो बह कर 1960 पे यमन हुंद बह मतलब शाहिद छुस तो बह अत अदालतस मज गछान मेन यम दोस एडवोकेट अति तो बह और तिमन निश बेहान येतन वन बह तुह यह कथ गोड़ जरूरी यम मतलब बैठक आस मुख्तलिफ मानी फिक्र इन पे तथ मज यम पत द्राय परित लेखित अड़ बने जज अड़ बने वकील अड़ बने डॉक्टर अड़ बने कलमकार अड़ बने अफसर मुख्तलिफ मतलब यम जन हम जमात हम कदम हम नवा हम सफ़र तिमन सत मे अलग सलग रोजान तमी बह तिमन मुख्तलिफ चीज़न हुंद तज़किर करान तो तम पतन बह कर अर्ज यम सात बह अतन बोन तल अतन सीनियर एडवोकेट बिहित तो लिहाजा तिमन सतन हम कलाम गछान तथ मज एडवोकेट तथ मज जज तसान तिमन सतन तोस मे रबित कम कम यम जन म्यान नजर मज तम सात गोडनेथ कर बह यह कोर मे अर्ज यह बह 60-70 योकुन वनान तम ब्रोट क्या तो क्या न तम इलमियत यमिच मे तमक तज़किर कर बह तह कुन मुखातिब यमन अंदर चीफ जस्टिस तो जज साहिबान तो मुनसिफ रूदमुत हाई कोर्टस अंदर लवर कोर्टस अंदर तिहुंद तज़किर तो तिमन पत मारूफ तो नामदार यम जन
अराइज नवीस एडवोकेट साहिबन हुंद तह कर बह कम कास तज़किर यह तारीखी असस तह गोस महफूज रोजुन अथ मज कोर मे अथ रोट मेन सीनियर एडवोकेट वकील दोस्त दानिश्वर ओरेटर सुखिदर कोशुर मोहम्मद अमीन भट्ट साहब बेयु अमिस सतन हम नवा तो हम ख्याल युस जन सईद मंजूर साहब सीनियर एडवोकेट ये यमो तह कोर मे अथ मज अथ रोट बे सोन कलमकार दोस्त युस जन राइटर तह तो युस जन तारीख शनास जनाब नज़ीर फिदा साहब तम तह कोर मे अथ मज पनुन जानून तो तम लिहाज कर मे यीछन तह ब्रोट कुन पेश करने खातिर यह कर मे अमल शुरू तो अथ मज वन बह चीफ जस्टिस गोडनथ तम सातन युस जन पज पट इंसान दोस इंसाफ शनास इंसाफ बगरन वोल पज पट यस जन आम खास सारी इज्जत तो कदर तरान सह गो चीफ जस्टिस मुर्तजा फजल अली साहब रॉयल फैमिली हुंद अमिस आसामुक गवर्नर मोल ओसमुत लिहाजा ये अवामी मजलिसन मज खुसूसियत सान ओशूर कन दोहन महरम कन तिमन मजलिसन हुसैनी मजलिसन मज शरीक सपदान तम पतन जस्टिस सईद मुस्तफ़ा रिजवी साहब जस्टिस अली मोहम्मद मगरे साहब जस्टिस JM मीर साहब जस्टिस अली मोहम्मद मीर साहब जस्टिस बशीर अहमद जस्टिस मुजफ्फर जान साहब जस्टिस हसनैन मसूदी साहब जस्टिस बशीर अहमद किरमानी साहबन वन बह तह अमिस मे तारुफ गोमुत 1970 मज यह कलमकार तबर कलमकार हुंद यह अखबार आफ्ताबस लेखान आतवार एडिशन खातिर जाविये आडे तिरछे यह आसान हाफ पेज आफ्ताबस आतवार संजीदगी सान यह करान पज पट पोस्टमार्टम सोसाइटी हुंद आज तान अम सुन तारुफ यह अदब नवाज तह तारीख शनास तह इंटेलेक्चुअल पज पट तो कानून दान तह अम पत ब्या दोस्त सोन यह कलमकार तह राइटर तारीख शनास तह तारीख दान तह जस्टिस हकीम इम्तियाज साहब बे अमि ब्रो जस्टिस जानकी नाथ भट्ट तो बे जस्टिस मोती लाल भट्ट साहब पत गए जज साहिबान रियाज अहमद साहब सेशन जज रियाज अहमद किचलू यह डोडुहुक मोहम्मद जमान भट्ट हबीबुल्ला देव मलिक शरीफुद्दीन डिस्ट्रिक्ट जज सोपोरुक यह दिल्ली हाई कोर्टस मज तह जज रोदमुत बे कंज्यूमर कमीशन चेयरमैन तह सारन आमुत लिहाजा यह काबिल तरीन मान पन्निस वक्तस मज कानून दान बे महजब रंगुक बड़ संजीद मोहनियो तो बे इंसाफ पसंद मोहनियो अमिस पत मोहन लाल कैलम यम डिस्ट्रिक्ट जज ٲسۍमٕتۍ जस्टिस गुलाम हसन नहवी साहब यम सेशन जज रोदमत अब्दुल मजीद फाजिली साहब सेशन जज रोदमत तम पतन यम साथ रिटायर गई तिम बहसित सेशन जज पत तिम वकालत करान तिम तथ बोन तल बेहान मे सत हम कलाम सपदान पत गयो जनाब नज़ीर फिदा साहब सेशन जज रोदमुत सेशन जज मरहूम कलमकार तारीख शनास तारीख दान गुलाम नबी गवहर साहब तम आईन हंदस कौशिर पट तर्जम कोर्मुत पत कोर तथ नज़ीर फिदा साहबन नजर सानी तो कोर तम नव सरी कौशिर पठन पत गयो श्री मोहन किशन तिकू यम डिस्ट्रिक्ट जज तह रोदमत यह बनो पत मिनिस्टर तह बे गयो सीनियर सोन एडवोकेट मिर्जा मोहम्मद अफजल बेग तुहद तह तारीखस मज तज़किर तहद तम वाक़ात तो हालात सो अलग बयाज पत बे ख्वाजा गुलाम मोहम्मद सादिक तह रोदमुत अम तह LLB कोर्मुत यमो अलीगढ़ ये कोर्मुत तथ मज ख्वाजा गुलाम मोहिद्दीन वानी अलमारूफ करा यमन कर अम किन वन सादिक सबस तो मोहिद्दीन सबस ये द्राग वोथमुत 1892 मज तम पतन कर खानदान बगरोमुत कर अपर तम लैंड लॉर्ड तिमन कर वपदान तथ जमीनस खालान तो पत तमो तथ द्रागस मज कर बगरोमुत तपर तो तमी वन करा नत जात वन यथ मज सादक साहब तह तो ख्वाजा गुलाम मोहिद्दीन करा साहब तह तो पत गयो ख्वाजा मोहम्मद लतीफ़ कुरैशी साहब यह हमेशा ये रोजमुत सारनी काबिल एहतराम तो काबिल इज्जत यह करान युस जन शेख साहबस ये
تِم کیس ٲسۍ سٲزِش کیس اوس حضرت بل کیس اوس تہٕ یِمن کیسن اوس یہِ شیخ صٲبس وکالت تہِ کران بیگ صٲبس سۭتۍ محمد لطیف قریشی صٲب چھُ نامدار تہٕ بیٚیہِ ژُکھدار کٲشُر ایڈوکیٹ روٗدمُت یہِ اوس دوا دار سیٲسی ؤکیٖل پتہٕ گوٚو بیٛاکھ پنڈت جیا لال چودھری یہِ اوس رازے کدلہٕ روزان وجاہت أمۍ سٕنٛز ٲس پٔزۍ پٲٹھۍ اوس یہِ باسان یہِ ہسا چھُ ایڈوکیٹ یُس زن تٔمۍ سٕنٛز سۄ شخصیت ٲس تتھ ٲس تٔمِس اوس کلہٕ اکثر آسان یوکُن ہوکُن اوس یہِ گردن پھران مگر سیٖنیر ؤکیٖل تہٕ أمِس ٲسۍ ونان تمہِ وقتہٕ بکرٕ ؤکیٖل کیازِ یہِ اوس میٖروٲزۍ خاندانس برونٛٹھٕ کنہِ روزان رازے کدلہٕ تمہِ لحاظہٕ اوس یہِ تِہنٛدٮ۪ن کیسن میٖروٲزۍ صٲبنٮ۪ن یِمن زن امہِ آیہِ قونوٗنی کیس ٲسۍ آسان تہٕ سُہ اوس پلیٖڈ کران پنڈت جیا لال چودھری یہِ تہِ اوس سیٖنیر ؤکیٖل پتہٕ گوٚو شری رگھناتھ ویشنوی أمِس تہِ اوس سیٲسی مزاج تہٕ یہِ اوس سیٲسی معاملاتنٕے زیادٕ کران وکالت بیٛاکھ گوٚو شری رگھناتھ کول أمِس ٲسۍ لالہٕ ونان سٲری رۄگہٕ ؤکیٖل تہِ تہٕ لالہٕ تہِ ٲسِس ونان تہٕ پتہٕ اوس بیٛاکھ شری سمسار چند گُرگڈ محلُک یہِ اوس اسہِ ہمساے روزان مہذب شریٖف موہنیوٗ بیٚیہِ انصاف پسنٛد یہِ اوس بڑٕ حلیٖم تہٕ شریٖف ؤکیٖل پتہٕ گوٚو شمی محمد شمیٖم کٔشیٖرِ ہُنٛد بڑٕ مایا ناز أمِس روٗز فرصت کمٕے عدالتن گژھنٕچ یہِ آو سیٲسی معاملاتن منٛز بیٚیہِ اوس أمِس ادبی مزاج یہِ اوس سُہ اوریٹر یُس نہٕ دٔیُم بیٚیہِ قلم کار تہٕ صحافی شمیٖم صٲب ہیوٗ کوٚر نہٕ وُنیُک تانۍ کٔشیٖرِ پٲدٕ دٔیُم کانٛہہ یُس أمِس ہم پلہٕ تھاوون شمیٖم صٲبس سُہ آو نہٕ سُہ گوٚو اڈوتی 43 وُہرٕے گوٚو یہِ رحمتِ حق شیٖتس منٛز أمۍ تہِ اوس LLB کوٚرمُت یہِ اوس پتہٕ صحافتس سۭتۍ أمۍ اوس پنُن اخبار کوٚر أمۍ پتہٕ آیٖنہ یُس زن پٔزۍ پٲٹھۍ تٲریٖخس منٛز پنُن مقام پٮ۪ٹھٕ کنۍ جاے شیٖرِتھ چھُ سُہ تہٕ بیٚیہِ أمۍ سٕنٛدۍ تقاریر بحثیتہِ پارلِمنٹ ممبر تہِ تِم تہِ چھِ تتہِ تہِ محفوٗظ تہٕ بیٚیہِ چھِ تِم تہِ تٲریٖخی اہمیتٕکۍ حٲمل یِم شمیٖم صٲبٕنۍ تِم ہفتہٕ وار آیٖنس منٛز یِم زن کور سٹوری چھِ ایڈیٹوریل چھِ تہٕ بیٚیہِ نان سیٖریس کالم یتھ سُہ اوس چراغ بیگ کے قلم سے لیکھان سُہ تہِ اوس شاہکار آسان ادبُک تٔمِس پتہٕ کٔرۍ أمۍ سٕنٛزِ ہمشیرن قُرۃ العین لۄکٕٹ ہمشیرٕ سۄے تمی کرِ یِم کمپایل پتہٕ تٔمۍ سٕنٛز تِم کور سٹوری اخبارن ہِنٛزٕ تہٕ بیٚیہِ ایڈیٹوریل تہِ بیٚیہِ تِم نان سیٖریس کالمٕکۍ تِم سِلیکٹِڈ مضامیٖن تٔمۍ کٔرۍ کِتابی صوٗرتس منٛز آیٖنہ نُما چھِ تِم ترتیٖب دِوان تٔمۍ واتنٲے 5-8 اِشوٗون تانۍ تِم لہذا کٔر تمہِ پتہٕ بحثیتہِ شمیٖم صٲبٕنۍ ہمشیرٕ آسنُک حق ادا لہذا چھِ سۄ فنکشن تہِ تتھ پٮ۪ٹھ کران تہٕ تصدیٖن آے خۄدا تمہِ کِنۍ روٗد رٕژھرِ سورُے آیٖنُک سُہ میٹیٖریل یُس زن پٔزۍ پٲٹھۍ تٲریٖخی چھُ تہٕ ادبیتُک حٲمل تہِ چھُ پتہٕ اوس بیٛاکھ اسہِ قانوٗن دان مرحوٗم غلام نبی گوہر صٲب یہِ چھُ سیشن جج تہِ روٗدمُت تہٕ قلم کار تہِ خصوٗصیت سان اوس یہِ شیخ نوٗر دیٖن ولی علیہ الرحمٰ سُنٛد تتھ نٮ۪سبت تہٕ تِمن شُرکٮ۪ن یِم چھِ 2 ؤتھمٕتۍ تتہِ ژارس منٛز اسدُاللہ آفاقی صٲب مرحوٗم تہٕ بیٚیہِ مرحوٗم غلام نبی گوہر صٲب یِمو چھُ شیخ العالمہٕ سٕنٛدِس پرٛٮ۪تھ کُنہِ انگس تہٕ رنگس پٮ۪ٹھ قلم تُلمُت تہٕ سُہ محفوٗظ کوٚرمُت بیٛاکھ اوس پتہٕ اسہِ بیٛاکھ دوس جج نذیٖر احمد کاووٗسا صٲب یہِ اوس مےٚ دفتر فون کران تمہِ پتہٕ اوسُم دپان نسا چاے چٮ۪مو یِکوٹہٕ 4 آسہٕ بجان کوٹس منٛز اوس تیٖتِس کالس آسان یہِ پننہِ کُرسی پٮ۪ٹھ انصاف بٲگراوَن واجنہِ کُرسی پٮ۪ٹھ تہٕ پتہٕ اوسُس بہٕ یِوان اَتہِ ٲسۍ چاے ٲسۍ یِکوٹہٕ چٮ۪وان تہٕ یہِ اوس صوٗفی مزاجُک موہنیوٗ مرحوٗم لہذا اوس یہِ تہِ ژُکھدر تہِ تہٕ صوٗفی مزاجُک موہنیوٗ بیٚیہِ آنٮ۪سٹ یِمن پٔزۍ پٲٹھۍ انصافس ییٚمہِ سۭتۍ وٮ۪قار اوس باسان ییٚمہِ ساتہٕ یِم کُرسی پٮ۪ٹھ امہِ قٕسمٕکۍ جج ٲسۍ آسان اَتہِ اوس تٔمِس تہِ انصاف رٹن وٲلِس تہِ آسان باسان پٔزۍ پٲٹھۍ سپدِ مےٚ سۭتۍ انصاف تتھ منٛز اوس معروٗف یہِ بیٚیہِ اوس بیٛاکھ مےٚ دوس یُس زن وابستہٕ ییٚمِس سۭتۍ ٲسۍ سُہ گوٚو خواجہ محمد مقبوٗل بانڈے صٲب تِم تہِ گٔے کمٕے کال گوٚو تِمن تہِ رحمتہِ گٔمتِس یِمن سۭتۍ تہِ اوسُم نِشست برخاست روزان یِم ٲسۍ تٲجر گرانٕکۍ تہٕ انصاف پسنٛد مُقلد یِمن نٮ۪سبت چھُ اگر أمِس باسیو
दौरान यम सातन कार्रवाई आसान अम सज अदालतस मज अगर बासियोस कंस जुर्मानुक हकदार यह अमिस जुर्मान करान अगर बासियोस अमिस छन यह गुंजाइश तो पोजिशन यह त्रट सट करान अमि खतर सह पन्न चंद कड़ान सह जुर्मान सह बरनावान अत अल्लाह ताला करनक मगफिरत यम ज़ बराबर मे नज़ीर अहमद कावूसा साहब तो बे मोहम्मद मकबूल बांडिया साहब खुदा करनक मगफिरत पत ब्याक जज साहब ये अब्दुल कादिर परेज साहब यम असली इस्लामाबाद पत यम सातन यम श्रीनगर यथ कोर्टस मज लवर कोर्टस मज तैनात गई पत कोर यमो डेर सानि हमसाय यथ डबतल वनान पत रोजान तत डबतल अकिस मकानस मज तो बस यमन सत अलग सलाकस मज क्या बस तथ महलस पिठम तरफ रोजान अलकल साइड शायद यह साहिबजाद आज तथ फील्डस मज काम करान पत मरहूम ख्वाजा अजीमुद्दीन मतू साहब यम खोज बाजर रोजान यम जज तो मे वाक़ा मे माज मासू तमसी क्या तनाज़ केस यम दो तस अदालतस पे तारीख तम दो लागान प्रान पलव बस दपान ये वनिक तान यम पलव लगित क्या लग प्रान जबर पलव अमिस नल तो पत कोर मे मालिस निश दरियाफ अक दो मे दोपस यह क्या मासिफ साहब लागान यम प्रान पलव दोपन अमिस तारीख अदालतस मज तम सत जज साहबस इंसाफ यह मिस्किन मोहनियो लिहाजा तथ मज ख्वाजा अजीमुद्दीन मतू साहब यह क्या तारीख यम सज रकम पत खत यम हेरमिस इलाकस मज तिहिंद यम खोज बाजर नक्शबंद साहब किस अत महलस मज रोजान पत ब्याक साहिब जनाब मुजफ्फर जान पंडित साहब काक साहबन अत वनान नवाब बाजरस तो जमाल लटिस दरमियान शोरगर महल तो काक महल अत पंडित खानदान ओसमुत तमि मज ख्वाजा मुजफ्फर जान पंडित साहब ति हर वक्त यम नामदार तो नामावार यम बड़ थद ताजिर घरानक यम पशमीन तो शाहतोसिक बापर रूदमत ब्याक पत ये गुलाम नबी नकाश साहब यह मलारटुक यह ताजिर घरानुक ब्याक गो मोहम्मद शफी नक्शी साहब खलील रहमान भट्ट साहब यम जज मिर्जा सैफुद्दीन साहब यम जज मोहम्मद यासीन कावूसा साहब यम जज यम नवटिक जावेद अहमद कावूसा साहब यम जज जुल्फकार अहमद साहब पत गो गुलाम रसूल कोचक साहब यम एडवोकेट गुलाम नबी कोचक यम मसूद अहमद बेग मोहम्मद यकूब बेग अब्दुल रशीद शाह ब्याक साहिब गुलाम मोहम्मद शाह वक्ती तौर जन CM ये बनो यम LLB कोर्मुत लिहाजा शाह साहब त रूदमुत पन्ने वक्तुक मुफ्ती मोहम्मद सईद महबूबा मुफ्ती गुलामुद्दीन वानी यह शेख वजारतुक अहलकार अख मुबारक शाह वारमुलुक यह बनो मिनिस्टर त पत आव यह कथा मुसलमान मुल्कस सफीर त सोजन भारत की तरफ यम एडवोकेट मोहम्मद अशरफ खान साहब अब्दुल कयूम शेख साहब मोहम्मद असलम गोनी फयाज अहमद गोनी साहब GN गोनी बदरवा गुलाम मोहम्मद वानी उर्फ माम साहब यम कुतुबुद्दीन पोरा अलकल रोजान हमसाय पत गो पीर गयासुद्दीन यो रूद मिनिस्टर त सादक दौरस मज अम किताब त लिचमच पत गो मीर गुलाम मोहम्मद राजपुरी वकील सहाफ़ी सियासतकार यह बख्शी दौरस मज स्पीकर असम्बली त रूदमुत यह तारीख शनास बे कड़ान हफ्तवार अखबार नवजीवन पत मोहम्मद अमीन नहवी साहब तो अब्दुल हमीद कारा साहब यम पान वन इकवट वकालतस मज यम मुश्तरक वकालत करान पत गो काशीनाथ रैना साहब अमिस ते वनान बायलाल शबीर अहमद मसूदी यह गो मौलाना मसूदी साहबन फर्जंद पत गो यह सीनियर वकील ये सोन दोस्त मोहम्मद अमीन भट्ट साहब मोतबर मुकर्र दानिश्वर बजल संज तो सियासतकार तो बे अदब शनास मोहनियो मोहम्मद इब्राहिम शाहदाद साहब यह चैम्बर ऑफ कॉमर्स चेयरमैन नामदार ताजिर घरानुक यम बुलबुल आंकर असली रोजान पत खतिम त हेरमिस इलाकस मज बे ब्याक सुखदर कोशुर सीनियर एडवोकेट गुलाम नबी हागरू साहब यह समाजी कारकुन तह प्रथ कुन मज दखल अंदाज तो समाजियात समिस ताल्लुक मजहबियात अदबियात यह बड़ मारूफ तो नामदार इस्लामाबादुक पत बसिम श्रीनगर रामबागे
हरफन मौला ओस यह पत ओस ब्याक गुलाम मोहिद्दीन शाह यह गो शाह साहबस गुल शाह साहबस बरादर जाद नेशनल कॉन्फ्रेंस ओस यह बड़े सरकर्द मिनिस्टर त रूद यह गुल शाह साहबनिस दौरस मज बे ओस नामदार वकील ये इस्लामाबाद अनंतनाग ओस प्यारे लाल होंडो यह ओस नामदार कानून दान तो अम त मिनिस्ट्री त कर्मज बे गो मोतीलाल मिस्री यह ओस सियासतकार यह तरक्की पसंद तहरीक सत वाबस्त यम गए सादक सबन DP कंपनी हिंद रतन बे गो ब्याक एडवोकेट सीनियर मोहम्मद यासीन सिद्दीकी यम रनवार रोजान यह कश्मीर साजिश केसस मज बड़ मोतबर तो बे महजब वकील मान ब्या गो अब्दुलरशीद कैंग साहब तो ब्याक बशीर अहमद बल्ती बे गो शेख नज़ीर अहमद अब्दुल मजीद फाजिली यह कोर अर्ज रिटायर सेशन जज पत वकालत करान एडवोकेट सीनियर बे बशीर अहमद बशीर यह मारूफ यार सूरत बजल संज तेज तरार मुकर्र तो सोन दोस्त सरदार हरदेव सिंह ओबराय यह बजल संज मोहनू यह अत बोन तल अख मेंबर आसान लवर कोर्टस मज इन दोन अत अदालत लाल चौकस मज यह सेक्रेटरी अमर सिंह कलबस त जफर शाह साहब कानूनी बरादरी हूं नोन तो वोन तारुक सुखदर कौशुर तो लिहाजा यह नामदार हूं वकील अस पैदा कोर्मुत अमिस सतन त वाबस्तगी यह थकुन लायक हूं वकील तो ब्याक अमिस सत मियाँ अब्दुल कयूम इस बार प्रेसिडेंट त रूद नामदार कानून दान त गयूर दानिश्वर अमिस त रूद सियासत सतन वाबस्तगी आसन सतन मुख्तलिफ आवरियरन मज आज त तकलीफन मज पत गो ब्याक सोन दोस्त GM बावन साहब मुफक्किर अदब नवाज सियासी समाजी माहिर बजल संज मजलिस मज तवज्जो तलब मुकर्र पत गए यम जन सीनियर वकीलन मज त लाला नानक चंद लाला सतपाल श्री अमरनाथ रैना साहब हकीम मोहम्मद सादिक ओमकार नाथ तिक्को हकीम गुलाम हुसैन मोहम्मद शफीक कुरैशी यह कांग्रेसुक मौजूद ये तो यह पत सेंट्रल मिनिस्टर त रेलवे मिनिस्टर तो मगर अवाम दोस्त यह कशरन तत दिल मज प्रथ रंगस मज पलजान तो मदद करान यह गो मोहम्मद शफीक कुरैशी साहब पत गो G मोहम्मद अली यह बनायो शेख सबन म्यूनिसिपल काउंसिल प्रेसिडेंट त मे वनो अम सुंद वाक़ा दोपन बह हसा वकालत पढ़ित आस तो तम पतन हसा गोस बह वरमुल प्रैक्टिस करने इब्तदाई रंगस मज पत अक दह बह नेरान डेर पे अदालतस कुन तो रूद पेवान मे हसा करा कुली टूप पत जज साहब तत नाव छुम तम सुंद याद सह वोन नम नाव त यह हसा यह द्राव तो यह पकान तो बह वुन मे वुच तो बह गोस सलाम कर्मस रूद हसा लोगुन मे तुजी करा कुली पन यह थवम कोठस अंदर कुन तम पतन हसा वोनम दोपनम यह करा कुली कतिस छे अनमज मे दोपमस 60 रुपयन दोपनम जबर कोरुत 60 रुपयन हिज करा कुली बचवित कल लवी 50 रुपये तम लिहाज बचोवुत से करा कुली टोपी दोपन यह तनज तम सातन कोर्मुत यह बड़ बजल संज मोहन्यू यह बड़ संजीद मिजाह वनान तो G अली मोहम्मद साहब खुदा करनक मगफिरत खुश तबा त बजल संज तो बे अवामी दागदार त बे गयो हफीजुल्लाह सलाती साहब साद शरीफ मोहन्यू वकील रूफ अहमद दलाल साहब खान यारुक वन युहद फर्जन त यासिर रूफ त वकालत करान तो युहद गयो अब्दुलसलाम दलाल तो यह जन मारूफ मुस्लिम कॉन्फ्रेंस लीडर ये रूदमुत खान यारुक तम सुन तारीखस मज तज़किर अत फ्रेज त सलाम द्राल बरी मगर तो खोन वरी पत गयो ब्याक मोहम्मद मकबूल डार यह बनो मरकजी मिनिस्टर त यह ज़्यूठ तकरीर करान लिहाजा यह पत अदालतस कुन गछान श्री प्यारे लाल कोल मोहम्मद यूसुफ मोंतो श्री ओमकार नाथ त्रसल यह गयो सादिक DP बरादरी हुंद त्रसल साहब मोहम्मद अब्दुल्ला पंडित यह नाव पर रोजन वोल अब्दुलरशीद हंजूरा यह समाजी कामन मज त अंजस मंजस आसान तो बे अम पन इदार बनोमुत यथ मज मिस्किन लाचारन गरीबन त अथरोट सपदान सईद आगा नासिर साहब यम पन्ने वक्त नामदार जियाउल इस्लाम बदरवाही
श्रीकांत चक्कू, बशीर सिद्दीक, मोहम्मद शफी रंगरेज, महिदीन ऊडी हुंद यम सातन बेग सबस बेग पार्था सारथी टाक सपुद यथ पे पत इंदिरा अब्दुल्ला अकाड सपुद तम ब्रोट कत बात बेग पार्था सारथी तथ मज मुजाकरातन मज मोहरिर। मोहम्मद शफी रंगरेज डोडा, मोहम्मद अशरफ परवेज सफा कदल, नज़ीर अहमद रोंगा यह बार कौंसल सत वाबस्त सियासी समाजी एक्टिविस्ट नामदार यह जानकार मोहनियो। पत गयो बशीर अहमद खान, रफीक अहमद बजाज, नूरदीन वानी, लाला सुंदरी लाल, बे गयो सोशल एक्टिविस्ट इंसानी हुकूकन हुंद पासदार त मुफ्ती मेराजुद्दीन यह जहलिम वैली मेडिकल कॉलेजुक अहम जिम्मेदार त गुलाम महिदीन मलिक पांपोर यह स्पीकर असम्बली त रोदमुत तो सियासतकार त शरी वेशंबर नेहरू प्रान जागीरदार वेशंबर नगर यहंदसी जागीरुक नाव ओसमुत। शरी गनकोल दर खानदानुक चश्म चराग रोदमुत यह बरजल रोजान। सईद नज़ीर अहमद बरादर मारूफ मालिज डॉक्टर नसीर अहमद शाह, मुश्ताक अहमद मखदूमी यह हमसाय ये वन उमर हेर यम रोजान। मोहम्मद अमीन राथर हज बुनियादी जाच राठौर लेखान। जानकी नाथ बान, पृथ्वीनाथ काजी, मोतीलाल काजी यम माल पत्थर पृथ्वीनाथ काजी तो मोतीलाल काजी। पंडित सुनील हाली हाल पुलवामुक, अमरनाथ रैना, सुदर्शन दर मरती, शरी शंभुनाथ दरजी, शरी बैजनाथ दर, काजी मेराजुद्दीन, सीनियर वकील रियाज अहमद जान साहब, मोहम्मद अल्ताफ हकानी साहब, मारूफ बाअखलाक अखलास वोल एडवोकेट तो नामदार। शरी प्रेमनाथ रावल, शरी जानकी नाथ लंगर यम शरी प्रेमनाथ रावल वन किन शरी जानकी नाथ लंगर पोस कम हेवान मगर झूठ कार पकनावान। शरी हदायनाथ दर, शरी बैजनाथ दर यम माल पत्थर। शरी शंभुनाथ काक, शरी मधुसूदन काक, कवामुद्दीन समनानी, मोहम्मद मकबूल शेख, मिनिस्टर वारमुलुक। मे याद यह बनो मिनिस्टर बहुत अक दह सेक्रेटरेट अम पतन आस आदमा ान बोर्ड वुचान तो अथ मह आव अकिस मे पृथुन तुह मा पता वजीर माल कत रोजान मे मे खबर ये कह तो अथ मज तुलन पर्द अकिस कमरस अत मज रेश दराज बिहित कुर्सी पे मिनिस्टर तो यह आव अम दोपनस क्या सा दोपनस बह ान वजीर माल दोपनस ये वजीर माल गो ान और योर क्या अमिस रेश दराज यो गो मोहम्मद मकबूल शेख साहब। गुलाम मोहम्मद दारियल नवहटुक कोटदार मारूफ खानदानुक फर्द बशर। बे गयो आग सईद मुंतजिर महदी यह बडगामुक रोजन। गुलाम अहमद नियाजी यह एडवोकेट शायर तो यह गो बिचार अडवती खुदा करनस मगफरत। पता आसा खवातीन जज साहिबा यम जन मोहतरमा गौसुन्निसा जिलानी अमिस सम वाबस्तगी यह अदबी मजलिसन सान मज बह दफ्तर के जरिए खवातीन मुशायरे ते आर्गनाइज करान तथ मज यह दावत पे अनान। यह सेशन जज पत इस्लामाबाद अनंतनाग गई रिटायर तत। ब्या मोहतरमा कनीज फातिमा नामदार खानवाद मटन जनाब शमसुद्दीन गनई साहबन दोख्तर बुलंद अख्तर यम ये सरकारी ओहदारी अंदर थजरन पे बे गए मोहतरमा दिलशादा मसरत साहिबा, बे गए मोहतरमा उम्म कुलसूम, मोहतरमा फौजिया पाल, बे गए मोहतरमा जीमा बशीर, बे मोहतरमा मसरत रूही जान, बे गए शरीमती कुसुम लता जी यह जमि तो बे गए मोहतरमा सवाती गुप्ता सेकंड एडिशनल डिस्ट्रिक्ट जज श्रीनगर, बे मोहतरमा अंजुमारा फर्स्ट एडिशनल डिस्ट्रिक्ट जज, शरीमती रेनू डोगरा फैमिली कोर्ट जज, बे गए शाइस्ता नज़ीर सिटी मुनसिफ साहिबा, मोहतरमा मसरत शाहीन साहिबा, सुदेश वारिकू सेशन जज, मोहतरमा महरीन मुश्ताक सब जज, मोहतरमा फाइका साहिबा यम गए खवातीन जज। पत गयो डिस्ट्रिक्ट इस्लामाबाद यम जन अनंतनाग मारूफ एडवोकेट मोहम्मद जवाद रीशी, शहीद जुल्फिकार जान साहब, मोहम्मद यूसुफ शहरदार, श्री सतलाल त्योंगलू यह डिस्ट्रिक्ट जज, श्री बद्रीनाथ त्योंगलू यह सेशन जज, मौलवी मोहम्मद ताहिर सिद्दीकी,
श्री प्रेमनाथ भट्ट, श्री ब्रिजलाल भट्ट, यम हाई कोर्ट जज रूदमत। जनाब गुलाम नबी देवा, श्री हरजी लाल प्रेमनाथ भट्ट, मारूफ वकील श्री प्यारे लाल दासी, जनाब जस्टिस बशीरुद्दीन, गुलाम रसूल जस्टिस मोहम्मद यूसुफ वानी, जनाब पीर हिसामुद्दीन, मुजफ्फर इकबाल कुरैशी, यम सेशन जज रूदमत। पीरजादा मोहम्मद सईद, यह गो कांग्रेस लीडर तो वजीर तो रूदमुत। श्री गिरधारी लाल रैना, जज हाई कोर्ट, हबीबुल्ला भट्ट, जनाब बशीर सादिक, श्री पी.एन. गोजा, मोहम्मद रफीक सौदागर, श्री टी.एन. भट्ट जज साहब, श्री शेर अली बोदा, श्री गुलाम हसन राथर, मसूद अहमद बेग, जनाब मुजफ्फर जान अतार जज साहब, एम.ए. मखदूमी, मसूद अहमद, सीर हमदान। वन वरमुलिक यम साहिब छ। जनाब मुश्ताक अहमद शाह, यम जन एडवोकेट छ, श्री कन्यालाल कोल, श्री पूरन लाल, श्री बंसीलाल चट्टा, जनाब मोहम्मद मकबूल मीर, जनाब शेख मोहम्मद इकबाल, जनाब हिलाल अहमद शाह, जनाब निसार अहमद शाह, जनाब पीर सैफुद्दीन, रिटायर्ड एसपी पुलिस, एडवोकेट अब्दुलसलाम राथर, जी.एन. भट्ट सीनियर वकील। पत गए कपवारिक एडवोकेट अब्दुलरशीद मिर्चाल, शेख मोहम्मद मकबूल, हबीबुल्ला भट्ट, शाहिद अली शाह, फारूक अहमद भट्ट, श्री करनैल सिंह, अब्दुल गनी वकील, मिनिस्ट्री अंदर तो रूदमुत तो आज तह सियासत सती वाबस्त। मोहम्मद लतीफ़ मीर, गुलाम अहमद सराफ, शबीर अहमद वकील, गुलाम नबी मोंगा, कांग्रेस लीडर, मोहम्मद अशरफ चरगा, अब्दुल मजीद जरगर, मुश्ताक अहमद जरू, गुलाम जिलानी मीर, सैफुद्दीन वानी, अब्दुल हमीद ककरू, अब्दुल मजीद राथर, अब्दुल करीम जरगर तो मोहम्मद अशरफ साहब। पत गए शुपियन जनाब गुलाम नबी मीर, यम सेशन जज रूदमत। मौलवी मोहम्मद इकबाल, यम जज साहब ईसमत। सईद जावेद अहमद, यम जज साहब। जनाब अहमद मलिक जज साहब, जनाब बशीर अहमद वानी, यम जज साहब रूदमत। पत गए श्री भूषण लाल सराफ, फर्जंद स्वर्गबाशी पंडित स्वरूपनाथ सराफ। गुलाम अहमद लोन, सीनियर एडवोकेट श्रीनगर, असली हांजन कोलगाम, जनाब शबीर अहमद मलिक सेशन जज, जनाब एस.एम. इकबाल वकील। मौलवी अब्दुल हमीद वकील, पोलिटिकल कॉन्फ्रेंसी एडवोकेट। श्री जानकीनाथ बान एडवोकेट, मारूफ वकील देवानी। श्री अर्जननाथ नकीब एडवोकेट। शबीर अहमद कुल्ले, एम.एल.ए. वकील। जयलाल काव, श्री राधा कृष्ण सफाया, श्री जयलाल लाहौरी, यह अराइज नवीस अरबी फारसी तो उर्दू आलमी बेबदल। श्री राधा कृष्ण सफाया, मोहम्मद यूसुफ भट्ट वकील, हकीम मोहम्मद याकूब सेशन जज। पत गो पुलवामा, अत श्री उमकारनाथ त्रसल, श्रीनगरुक नावदार वकील। जस्टिस मंसूर अहमद मीर, साबिक चीफ जस्टिस ति। जस्टिस मोहम्मद याकूब मीर, राजपुरा पुलवामिक। जस्टिस बंसी लाल भट्ट, त्रसल पुलवामा। जस्टिस जानकीनाथ भट्ट, मुश्ताक अहमद वानी एडवोकेट, अब्दुलसलाम मजाल, गुलाम मोहिद्दीन अंद्राबी, परवेज मोहिद्दीन, बिलाल अहमद मीर, मोहम्मद अयूब वकील। यमन वकलहन तो बे जज साहबन जस्टिसन तज़किर मे कोर, तथ मज खुसूसियत सान जस्टिस सईद मुस्तफा रजवी साहब। यमो एतबार अम पन्ने मनसब के कुर्सी हुंद थोमुत, बेम आम खासन मज बड़ काबिल एहतराम तयवान मान, बेन पानस तमिक एहसास बह कत मनसबस पे मे सत ताल्लुक। अम पतन ये सीनियर यम जन शख्सी दौरस मज करान वकालत, रस्मी वकालत यथ वनान तम सातन मोहम्मद अब्दुल्ला वकील, यस मौलवी अब्दुल्ला साहब वनान, सह गो शमी महमद शमी मज बुड़बब। तो ब्या असदुल्ला वकील साहब, यम जान कदलिक, यम तम ब्रो करान प्री पार्टीशन तम वकालत करान तम वक्त तिमन केसन। अत मज पन पन दर्ज थवान वकील साहब। यह वो मज यम किन कह मारूफ कह नामावार कह सादक हिसाबस मज दह कड़ान, तो मगर मनसबदारी हज मे सारे हज खबर कह, तो मगर बह कर फिरिस्त पे तिमन हज जिम्मेदारी यम जन अत पेशस सतन वाबस्त तिम करहन यह पे अमिच वजाहत तो वखन काशिर पे। यम एडवोकेट अशोक बान मधुसूदन काक साहब,
سری کٹ ژۄکوُہ یِم ٲسۍ رٲنۍ روزان راجا فاروق نیازی یِم ٲسۍ باغات برزٔلِکۍ مرزا آفتاب احمد بیٚیہِ اوس بال کرشن ہنڈو صٲب ظہوٗر احمد شاہ صٲب یِم چھِ ایڈوکیٹ جنرل تہِ روٗدمٕتۍ پتہٕ ٲسۍ بڈگامِکۍ ژارِ شریٖف محمد اشرف شاہ صٲب تہٕ بیٚیہِ چھِ نثار احمد کُچھے ظفر احمد بٹ ظفر احمد بٹ صٲب گوٚو معروٗف فٹ بالر یُس اسہِ ییٚتہِ فاروق صٲب اوس جنتی تٔمۍ سُنٛدُے برادر بیاکھ اوس اومکار سنگھ یُس مٹن پہلگامُک بیٚیہِ اوس اسہِ خصوٗصیت سان ونہٕ بہٕ آفتاب کِس دفترس منٛز اوس اکثر یِوان بیٚیہِ اتھ لور کوٹ چہِ بونہِ تل پرانِس عدالتس شری شام لال کول سادٕ شریٖف نفس مٲنِو صافہٕ گٔنڈِتھ پٔزۍ پٲٹھۍ نہ باسان أمِس کُن وٕچھتٕے اوس باسان انسانس یہِ ہسا چھُ معتبر ؤکیٖل تہٕ بیٚیہِ انسان دوس بیاکھ صاحب امرناتھ رانا جی اومکار ناتھ تِکوٗ صٲب بشیٖر احمد جالوٗ صٲب بیاکھ اوس محمد ایوٗب بٹ صٲب بیٚیہِ گوٚو سون ییٚمِس سۭتۍ وابستگی تہِ ٲس منظوٗر احمد گنایی صٲب یِم مٹنٕکۍ چھِ غلام قٲدر بٹ یِم ٲسۍ ویجبیارٕکۍ علی محمد بٹ یِم چھِ DC رِٹایر گٔمٕتۍ یِم ٲسۍ راج باغ روزان دامودر ہونجورا ییٚمِس عرفہِ عامس منٛز دمہٕ کاک ونان ٲسۍ عام خام غلام محمد ملک کامریڈ أمِس سۭتۍ تہِ اوس مےٚ وابستگی گٲو قلعہٕ اوس أمِس آفِس تہِ پتہٕ اوس یہِ پنُن سُہ ترقی پسندانہٕ تبلیغ تتہِ کران أمِس ٲسۍ مُریٖد تہِ تتھ فلسفس واریاہ بڑٕ اصل موہنیوٗ کریکٹٲرڈ موہنیوٗ تہٕ بیٚیہِ معتبر ایڈوکیٹ پتہٕ اوس محمد قاسم کرمانی کٲشی ناتھ رانا کٲشی ناتھ کول حکیٖم اشتیاق حسین صٲب یِم ٲسۍ لا جنرلٕکۍ پبلشر تہِ تہٕ ایڈیٹر تہِ روٗدمٕتۍ منظوٗر احمد ڈار گٲو کدلٕکۍ میٖر مظفر ایڈوکیٹ مدیٖن صٲبنٕکۍ سعید علی اکبر صٲب غضفر علی صٲب ٹٲنٛکۍ پورِکۍ ذوالفقار علی یِم ٲسۍ شالمور چھِ روزان بشیٖر احمد بلتی صٲب شمبھوٗناتھ ڈار صٲب مشتاق احمد چاشوٗ صٲب سردار اومکار سنگھ صٲب محمد یوٗسف پرے یِم چھِ باغات برزٔلۍ روزان یِمن سۭتۍ تہِ چھُم علاقہٕ سلاق روٗدمُت الطاف احمد یِم چھِ ایڈوکیٹ جنرل تہِ روٗدمٕتۍ امہِ پتن آسہٕ ییٚتہِ یِم زن سیٖنیر کینٛہہ خوتوٗنہٕ آسہٕ جج صٲبن ہُنٛد کوٚر مےٚ ذِکر یِم خوتوٗنہٕ آسہٕ وۄنۍ یِم ایڈوکیٹ آسہٕ عبدالغنی لون صٲبٕنۍ صاحبزٲدۍ گٔیے شبنم لون جی بیٚیہِ ٲس جمیٖلا بشیٖر جی شایستہ حکیٖم جی شمیٖما فردوس یِم وٕنکیٚنس MLA حبہٕ کدل چھِ آصفا پڈروٗ رینو کپوٗر سُدیش وارِکوٗ یہِ چھِ جج تہِ روٗزمٕژ پتہٕ ٲس سبیٖنا جی بیٚیہِ ٲس رِفت جان اندرا کول ویٖنا کور یہِ چھِ ورمُلِچ یِمن ہُنٛد تذکِرٕ کوٚر مےٚ امہِ پتن چھِ آسان بیٚیہِ تہِ تہٕ تِمن ہُنٛد چھُم نہٕ سارنٕے ہُنٛد وۄنۍ گٔیے معروٗف عرایز نویٖس وسایق نویٖس منشی عبداللہ صٲب غلام رسول بٹ نامدار بٹ خاندان خانیارٕکۍ خواجہ غلام محمد بٹ خواجہ عبدالغنی بٹ صٲب محمد صدیق پراٹ گڑھ بازر زانہٕ کدلُک یہِ اوس صوٗفی بُزرگ تہِ پنڈت شمبھوٗ ناتھ بٹ یہِ اوس چمردٲری پتھر مسجدِ غلام احمد میٖر ملک صٲب صفا کدل یِم تہِ ٲسۍ نامدار عرایز نویٖس عزیز الدین صاحب درگاہ حضرت بل غلام احمد اہنگر عرف امصٲبِ خار دلال محلہ پتھر مسجد محمد امین شاہ محمد ایوٗب شاہ یِم ٲسۍ برادران شیخ محلہ مہاراج گنج جناب آزاد قریشی پتھر مسجد باصلاحیت معتبر خوبروٗ تہٕ خۄش پوش اوس عرایز نویٖس غلام قٲدر پیٖر پنڈت امرناتھ یہِ چھُنہٕ پھیوٗر وغٲرٕ اوسمُت تحریٖرس تراوان کینٛہہ تہٕ تمہِ کِنۍ اوس یہِ معروٗف تتھ منٛز تہٕ أمۍ سُنٛد یُس زن یہِ اوس تحریٖر آسان یہِ اوس أمسٕے یوت وۄتھان امرناتھسٕے یوت عبدالرحمان میٖر حول بیٚیہِ سون عزیٖز شوکت احمد بیگ یہِ سپُد حال حالٕے رحمتِ حق خۄدا کٔرنکھ مغفرت عدالتٕچ چھم خاص اکھ کتھ ونٕنۍ اتہِ ٲسۍ عدالتس منٛز آز برونٛٹھ 30-40-50 ؤری تانۍ یُس اور عدالتس منٛز اژان اوس أمِس ٲس اکھ بۄچھِ لگان بیٚیہِ اوس أمِس ٲس ہۄکھان تہٕ اتہِ ٲسۍ آسان ججیٖر ہٮ۪تھ تہِ نژان بیٚیہِ ٲسۍ تماکھ چھۄد یِوان تِمن دۄہن یِمن اتہِ عدالتس منٛز تٲریٖخ آسہِ تِم ٲسۍ صبحس کھسان پتہٕ ٲسٕکھ وٲرۍ ییٚمہِ ساتن ییٖہکھ تہٕ تِم ٲسۍ آسان بۄچھِ تہِ لٔجمٕژ تہٕ بیٚیہِ ٲسۍ آسان پریشان اتھ ٲسۍ عدالتس منٛز ججیٖر ہٮ۪تھ تموک چاون وٲلۍ آسان تِمن ٲسۍ ونان ککٕرۍ
تم ججیر ہتھ آسان تموک چانس ہیوان کینژھا پونسہٕ ٹونک تہِ تہٕ چاوان تمن تموک یمن اتہِ اوس آسان تٲریخ مےٚ چھُ اکھ واقعہ ساتھین ووٚنمُت تہٕ ییٚلہِ ہسا اسہِ تِم ٲسۍ ییٚتہِ ژورٕرۍ علاقس منٛز روزان تِمن اوس مِن جملہٕ کیٛاہتان اتہِ عدالتس منٛز تٲریخ 5-6 ٲسۍ تِم وسان امہِ گامہٕ پٮ۪ٹھ دپان اسہِ سا لٔج اتہِ اوس نہٕ ککٕرۍ امہِ ساتن کہیٖنۍ امہِ پتن ٲسۍ پکان پکان تِم لال چوکس ججیٖر ژھانڈان لال چوکن وانن ٲس نہٕ نٔنۍ ججیٖر آسان کینٛہہ اگر چٮ۪وان آسہِ ہا اندر کُن کانٛہہ پتہٕ سا آیہِ یِم یپٲرۍ ریڈ کراس روڈ کُن پکان اپٲرۍ چھِ یِم بتٲے وان یِم زن پاچہِ ہوٹل یِمن چھِ ونان اتھ یِم زن ٲسۍ اتہِ آسان یِمن بتٲے وانن پٮ۪ٹھ کرٛٮ۪کھ دِنہٕ خٲطرٕ ہے ؤلِو بتہٕ کھیٚیِو ؤلِو بتہٕ کھیٚیِو یِمن ٲسۍ پکوٕنٮ۪ن اپٲرۍ ونان تہٕ یِمو ووٚن تٲریخس أسۍ چھِ ججیٖر ژھانڈان أسۍ تہِ وٲتۍ اوٚتن اتھ اوقاف لٲنہِ چھِ أسۍ پکان اتھ حٲج مُجدِ کُن اپٲرۍ چھِ یِم کرٛٮ۪کہٕ دِوان ہے ؤلِو بتہٕ کھیٚیِو ہے بتہٕ کھیٚیِو اسہِ دوٚپ یِم چھِ نیاز تہٕ لہذا کھٔتۍ یِم وانس پٮ۪ٹھ تہٕ دوٚپُکھ أمۍ ووٚنُکھ ہوٹل وٲلۍ کیٛاہ سا کھیٚیِو دوٚپنس یہِ تۄہہِ چھُو اَدٕ کیٛاہ یِمو ؤنۍ یِمن 3-4 سِنۍ تہٕ کھیٚیہِ یِمو 4-5 نفرو بتہٕ پھٔلۍ ہنا زبر پٲٹھۍ پتہٕ ییٚلہِ یِمو تموک اتہِ چوک اتہِ ججیٖر تہِ ٲسٕکھ امہِ پتہٕ ہیوٚتُکھ سیوٚدُے وسُن أمۍ ووٚنُکھ ہوٹل وٲلۍ پونٛسہٕ دِیِو سا دوٚپنس کِتھ دوٚپُس تۄہہِ کھیٚو نا بتہٕ دوٚپنس اہن سا اسہِ چھِ خبر تُہۍ ٲسِو نا کرٛٮ۪کھ دِوان ؤلِو بتہٕ کھیٚیِو ؤلِو بتہٕ کھیٚیِو اسہِ دوٚپ تۄہہِ ما چھُ نیاز لہذا تمی کھیٚو اسہِ یہِ بتہٕ دوٚپُکھ ہتا پونٛسہٕ کٔڑۍوٕ تِمن اوس نہٕ تیٖتۍ پونٛسے یِم ٲسۍ بِچٲرۍ آمٕتۍ مُصیبتس منٛز عدالتہٕ کِس تٲریخس پتہٕ رچنکھ ژادرٕ 2 بنٛد تہٕ ییٚمہِ ساتہٕ پتہٕ تِمن پونٛسہٕ وٲتۍ تہٕ یہِ تہِ چھُ اکھ واقعہٕ مےٚ أکۍ دوستن ووٚنمُت اتہِ ٲسۍ ڈالہٕ ہٮ۪تھ پھیران سگریٹ وٲلۍ تہِ بیٚیہِ کینٛہہ کھٮ۪ن چٮ۪ن کٕنن وٲلۍ تہِ عدالتہٕ کِس آنگنس منٛز تہٕ اکثر اوس اتہِ یِم اور عدالتس منٛز انصاف ژھانڈن وٲلۍ ٲسۍ اژان تِمن ٲس ہۄکھان بیٚیہِ ٲسۍ پریشان آسان تہٕ بیٚیہِ اوس تمہِ ساتہٕ عدالتُک روبہٕ داب عدالتس منٛز چھُ اژُن اتہِ ٲس نہٕ کتھ آسان اتہِ اوس نہٕ کرٛٮ۪کھ آسان اتہِ اوس لوٚت کتھ یِوان کرنہٕ تہٕ نتیٖجہٕ امیُک وقار اوس بحال تہٕ آز چھم نہٕ خبر آز کیٛاہ چھُ مےٚ چھُ دوس اکھ ونان سُہ تہِ چھُ ایڈوکیٹ دپان چھُسس کوٚت سا دپانس منڈی پٮ۪ٹھ دراس سُہ اوس نہٕ چھُنہٕ ونان کوٹ وۄنۍ تتھ کینٛہہ دپان منڈی پٮ۪ٹھ دراس تہٕ لہذا چھِ آز فرق وۄنۍ تمہِ ساتہٕ ٲسۍ ایڈوکیٹ تہِ روبہٕ داب تہِ تہٕ اتھ بونہِ تل یِم بیہن وٲلۍ ٲسۍ تِمن منٛز ٲسۍ بڑٕ سرکردٕ تہٕ سیٖنیر ؤکیٖل تِمن سارنٕے سۭتۍ اوس مےٚ وۄتھُن بِہُن تہٕ اکھ واقعہٕ ونو بیٚیہِ یہِ تہِ بہٕ چھُس اکہِ دۄہ اتھ بونہِ تل بِہِتھ تہٕ أتھۍ منٛز آو مُسافِر اتٮ۪ن چھُ راجپوٗر صٲب تہِ بِہِتھ امہِ پتہٕ ووٚننس طرفہِ خۄدا دِیِو کینٛژھا دوٚپنس ہے وَلا یارا بِہو وَلا کُرسی پٮ۪ٹھ بِہو ژٕ تہِ سانہِ کارُک چھُکھ اکھ آدم لہذا أسۍ چھِ وۄنۍ کُرسی پٮ۪ٹھ یہِ کار کران ژٕ چھُکھ اتھٕ دٲرتھٕے وتہِ کران ژٕ چھُکھ اسہِ ساتھی ژٕ بیٚہہ کینٛہہ فِکر چھنہٕ تٔمِس کوٚرُن جوک سُہ یہِ چھُ مےٚ راجپوٗر صٲبُن نہٕ وٕچھمُت تٔمسٕے لہذا ٲسۍ تِم اتٮ۪ن کران پننہِ طٔریٖقہٕ دربارہ ٲسۍ کران سیاست ٲسۍ أنٛزران سماج ٲسۍ أنٛزران بیٚیہِ ٲسۍ لطیٖفہٕ گویی کران سُہ عدالت تہٕ سُہ لور کوٹُک چھُ مےٚ سُہ تمہِ وقتُک تہِ سُہ وٕچھمُت تمیُک بہار تہِ تہٕ آسُن تہِ ییٖژہن مےٚ یتھ منٛز وۄنۍ مےٚ باسیو تۄہہِ تام واتناوُن یہِ کٔر مےٚ اتھ منٛز ہیر پھیر سُہ گوٚو درگُزرس منٛز کرُن مٔشِد گوٚمُت کانٛہہ سُہ پٲوزیٚو پانے یاد ییٚتٮ۪ن وۄنۍ تۄہہِ پانس باسہِ یہِ چیٖز چھُنہٕ یا یہِ چھُ غلط گوٚمُت تہِ کٔرزیٚو پانے کومنٹسن منٛز پانے تُہۍ صحیح تہٕ سیٚزرس منٛز أنزیٚو تہٕ ییٖژہن تھوٚوٕ مےٚ محفوٗظ کٔرِتھ توتہِ تہٕ اللہ تعالیٰ دِینو آے یِم گٔمٕتۍ چھِ تِمن شہجار تتہِ تہٕ مغفرت تتہِ یِم موٗجوٗد چھِ تِمن دِینو آے تہٕ پاے تہٕ لہذا تھوٚو مےٚ ییٖژہن امانت زٲنِتھ یِنہٕ والٮ۪ن نسلن یہِ اسہِ کیٛاہ اوس قانوٗنی رنگس منٛز تہِ سرمایہِ تہٕ اثاثہٕ موٗجوٗد